देखथन कि हमर छत्तीसगढ़ में का माहौल हे सावन के। जय जोहार संगवारी हो, the लोक मीडिया में आप मन के स्वागत हे। मैं सरगम आज एक हरा भरा विषय लेके आए हूँ, सावन। सावन यानी कि प्रकृति ह हरियर रंग के लुगरा पहिर ले हे, चारों तरफ हरियाली हे, पानी बरसत हे, नदिया अपन उफान में हे, नदिया के जल में कोई मत्स्य आखेट करत हे, तो कोई शिव जी के लिए कांवर भर कर ले जावत हे। आगे चलथन, देखथन कि हमर छत्तीसगढ़ में का माहौल हे सावन के। किसान अपन किसानी में व्यस्त हे, तो कोई शिव जी के भक्ति में व्यस्त हे। यहाँ हर सोमवार शिव जी के नाम से उपवास रहे के परंपरा हे। और लइका मन ह स्कूल खुल गे तो स्कूल जात हे और साथ ही पानी में डोंगा, कागज के डोंगा बनाकर चलात हे। वहीं नोनी मन ह चिरैया गोंदा के पौधा लगात हे, तो माई मन ह चरोटा अउ पीहरी के साग रांधत हे अउ अपन अपन पति से चूड़ी के मांग करत हे। हरियर हरियर चूड़ी मोर राजा, मोला तैं पहिराई दे। हरियर हरियर चूड़ी मोर राजा, मोर बर तैं लान दे। शिव जी के पवित्र महीना, तो कहीं राधा कृष्ण ला झूला झुलाए के महीना हे, तो कहीं रिवाज हे उहाँ नौका विहार कराए के। अउ एमे हमार छत्तीसगढ़ के गांव में हर इतवार के इतवारी तिहार माने के परंपरा हे, जेमा हर इतवार के कोई भी खेती बाड़ी नहीं जाए अउ बैगा द्वारा हर ग्राम के हर एक देवता में पूजा होथे अउ पूजा होए के बाद, होम दे के बाद ही पिए के पानी भरे के परंपरा हे। ओखर बाद गांव में एक दिन विशेष तिथि में सवनाही पूजा होथे, जेमे पूरा गांव ला बांधे जाथे अउ गांव के बुरा बला ला कहीं दूर ले जाके छोड़ के आए जाथे, जेला सवनाही बरोना कहिथे। ठीक यही तरह से हमार छत्तीसगढ़ में सावन के परंपरा हे।